सखी का हो तू तो भुलाइए गइलू मने केहू बदलेला। हाँ बियाह कऽ के ससुरा चल गइलू आ नंबरो ना देहल। अच्छा ये बताव कैसन बाड़ू, ठीक बाड़ू नु? अच्छा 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 मने बाड़ू कहाँ? अरे हाँ घर में कि नैहर की ससुरा? हम ससुरे बानी। अच्छा सुनो ए सखी एगो बात पूछी, का तुम तारा मर्दू से ना पटेला? ज्यादा का करबू, जुग जमाना बड़ा खराब बा, केहू के पटत नइखे। ऊपरे ऊपरे बाबू सोना लव यू जागनू और धागनी बोलता लोग, फेसबुक पर लिख देता, बाकी भीतरे भीतरे सेन फोड़ाइल बा। इंडिया पाकिस्तान हो गइल बा रिश्ता। का करबू, घबराइह मत, तोहरे पे एगो नइखे, सब लोग के उहे हाल बा। वही में ठोक ठेठा के रिश्ता चलावला काम बा। अरे हमनी के संस्कारी लोग हैं सब हैं, ई हमनी के शोभा ना न दी छोड़ा छोड़वन। हाँ अब मान लो उनका के छोड़ के दोसर कर, वो छोड़ के तीसरा कर, टिकाऊ मिलत नहीं खसन। ना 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 ये गलती को मत करी, टिकाऊ मिलत नहीं खसन। वन डे टू डे, एक दिन दो दिन वाला रिश्ता तो भलाई यही में बा कि जौन रिश्ता हो गए बा माई बाबूजी कह दिले बा, हो सके तो ठोक ठेठा पिटा के ढकेल के धक्का मार के गाड़ी चलौला काम बा, बुझलू? एने ओने के केहू के सिखावला में ना जाए के। लोग बर्बाद कर दी। हाँ अच्छा सुनो, अब की पर आओ तरुण नैहर, आओ आओ, हम हर एक सलाई ले तो आओ तो असो भेंट होला। आ टेंशन मत लिह, तहार गड़बड़ भारती सखी बाड़ी नु, एक से बढ़ एक आइडिया देम रिश्ता मजबूत करे वाला। इने ओने के बात पे ध्यान ना देवे के, बुझा गई? हाँ अरे काहे ढप ढिया तारो रुआ तारो, हमरा खानी स्ट्रांग होखा, टाइट होखा, मजबूत होखा। हाँ ये छोट मोट चीज से घबराए में कोई थोड़ा ना चाहिए। तू तो कितना टंच रहल कुंवार में, बताओ मजा ले कोनो माई वाला तरह के डरवा दियो और अपने ही हस्बैंड से डरत रहू। प्यार में बहुत ताकत होला, इस्तेमाल कर। चिंता मत करो, आपके पर हम भेंट कर ले तरह से, ठीक नु? ठीक बा रखा तनी। हाँ तनी जाएक बा डांस क्लास, डांस नु सिखाई ले, तोरो को सिखा दे। आओ आओ भेंट होई। हाँ ख्याल रखो। जान जाइन लोग हमार सखी रोली हो, लइकाइए के बचपने के बड़ी नाचे गावे में। हम तो नाचे गावे में एकदम हम गवैया, मुंह से तबला बजा। अब देखी बियाह हो गए, अपना अपना ससुरा चलनी सन, केहू के जीवन साथी अच्छा मिलेला, केहू के बाउर मिलेला, का कल जाई, जीवन ह काटही के बा, समझौनी हो है न। केहू के घर बिगाड़े के ना बनावल जाला है न, कबो बाउर काम ना करे के। तो गड़बड़ भारती तो हमेशा ही अच्छा सिखावेली है न। नामवा गड़बड़ ह, बाकी काम गड़बड़ ना करेले। हाँ काम गड़बड़ ना करेले, ठीक बा। रवो लोगन से भेंट हुई, का करी, दुनिया साथी समाज लोग बाग सब केहू के देखे के पड़ेला जी। परिणाम रवो लोगन गड़बड़ भारती के संग बनल रहे लो, निमने सीखे में लोग, खुशे रहे में लोग, कबो दुखी ना होखे। ठीक नो? प्रणाम प्रणाम।